अरे राका देख तो, ये रामू के आवास घर आ रहिस, ओकर का होइस? नाम आ गे, लेकिन ऊपर डाले पैसा नहीं डाले ना अभी। अच्छा। दीदी, बाप रे, तो दीदी, बाप। अरे, अरे नकुल, तुमन खुश रहो, खुश रहो। का होइस, बताओ। तोला जानथे, तुम बोल ना। दीदी, ते हा सरपंच एहे में उठे रहे, तहन का कहे रहे? तो बोले रहो कि रसियन दिलाहूं ऐसे कहिके। हाँ, रसियन दिलाहूं कहे रहे, त का होइस मिले हे? अरे, अरे, थोड़ा धीरज रखो भाई, मात्र एक महीना हो हे, मैं सरपंच के पदभार ल ले हूँ। एक महीना हो गे कहाथस, एक झन रसियन का ठसियन नहीं ऐसे। अरे, संभालन तो देव, धीरज रखो। अरे, पूरा गांव भर हल्ला कर देबो ते, रसियन दिला भाई, हम कुछ नहीं जाना। अरे, अरे, करे हूँ, मैं पूरा करूँ। कहाँ समय, समय, अरे, पूरा करूँ ना भाई, अभी तो कार्यभार संभाला था। सरपंच पद से रिजाइन ले। रिजाइन ले, पूरा रिजाइन। अरे, करो, रिजाइन नहीं करो। देखो, तुम ला रसियन चाहिए ना? हाँ। शाम तक सचिव, शाम तक एकर घर में एक एक रसियन बांट देवे। चल, ठीक है। पूरी तरह फंसोगे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।